आगे जोरदार ताली बजाओ। ये आप सब ला पता हे, पुलिस विभाग म कार्यरत हे, साथ ही साथ अभी-अभी हमर भाभी जी ला सरपंच बनाए हे। एक बार सरपंच बनाए, एक बार जोरदार ताली बजाओ। अब काबर बनाए हो बतात हंव। ते घंटे तक मत बोलबे। ते मोर घर कुरिया सब ल देखे हस। आन तान बोलथे, खाली पीली रहिस। ज्यादा जब भी जाओ, टाइम नहीं दे पाओ। वैसे आदमी जिंदगी में व्यस्त रहना चाहिए, है ना? मैं निवेदन करिहूँ, यदि कोई के पति कोई पत्नी टाइम नहीं दे पाते, तो समझ ले वो उन्नति के ओर अग्रसर है, है ना? एक बार ताली बजाओ, है ना? मुकेश अंबानी कभी अपन पत्नी टाइम नहीं दे पाइस, वो सक्सेसफुल है, आज भारत के सबसे बड़े अमीर आदमी में गिनती आथे, है ना? वैसने हमू अपन पत्नी टाइम नहीं दे पान, थोड़ा बहुत हमू बड़े आदमी बन गए तुम्हार आशीर्वाद से। एक बार ताली बजाओ, है ना? ताकि दू चार आदमी खाना दे सकत हन, पढ़ा सकत हन, लिखा सकत हन, समाज के व्यक्ति ला अच्छा शिक्षा दे सकत हन, आगे बढ़ा सकत हन। यदि हमर पास यदि वो उपलब्ध है, योगदान मांगही त हम दे सकत हन। ये छत्तीसगढ़ के जितना भी समाज के व्यक्ति है, यदि वो भूख भी मरत हे, तो मैं निवेदन करिहूँ, मोर घर आ जा, जो भी है योगदान जरूर दूँ मैं। जेकर पास पढ़ाई लिखाई बर पुस्तक कॉपी नहीं है, निवेदन करिहूँ, मोर घर आ जा, चुपचाप, मैं बताओं नहीं और मैं योगदान देहूँ। एक बार ताली बजाओ। काबर कि पढ़ना लिखना बहुत जरूरी है। हाँ, का बोलत रहे? जो मांगबे सो देहूँ, लेकिन एक बार ज्यादा नहीं दूँ। ऐसे व्यक्तित्व के धनी जेन हा कलाकार अउ नौकरी वाले तो बहुत हे, लेकिन जेन आदमी जब ऊपर चढ़थे त नीचे ला भुला जथे, लेकिन पहली कलाकार वीरेंद्र चतुर्वेदी, जेन अपन गांव के एक-एक व्यक्ति के मदद करने वाला और साथ ही ये अपन योगदान और पूरा समाज के लिए अतेक बड़े-बड़े पद म आए, त केवल समाज सुधारक और लोगन ला बताए बर, ओमन ला जीवन जीए ला सिखाए बर आए हे। एक बार जोरदार ताली बजाओ। अइसन व्यक्ति ला मैं तो चाहत हूँ सरपंच नहीं, विधायक होना चाहिए। अब आने वाला दिन म विधायक बनही, एक बार जोरदार ताली बजाओ। ये जनता के प्यार हे। अउ एक अउ प्यार हमर भाभी जी के संगे करव। जेन गाना भी सुने, तोर बर मैं आषाढ़ सावन मांग अउ पूस वो। ये गाना हमर भाभी जी बर ये गाना लगात रहिस, जब भाभी जी गोबर छेना बिने ला आय, वह भैंसा चराय ल जाय। इसने टाइप के, अब ज्यादा गहराई नहीं बताऊं। भाभी जी के लिए गाना गावय, वो गाना ला पिक्चर म गाइस और वो पिक्चर आज सुपर डुपर हिट होइस। एक बार जोरदार ताली बजाओ। हर पुलिस वाला ला दुनिया डर्राथे, लेकिन पुलिस वाला ह अपन बाई ले डर्राथे। मैं बताऊं कइसे? छेना थोप के खरही गांज देथे, भाभी के आंखी म काजर आंज देथे। छेना थोप के खरही गांज देथे, भाभी के आंखी म काजर आंज देथे। अउ एक बार भाभी ह गुरेर के देखथे ना, त भैया ह घर के सबो बर्तन ल मांज देथे, घर के सबो बर्तन ल मांज देथे। अपन कंडीशन ला नहीं बतावत हे। मैं बताए हंव, छत्रपाल साहू भाई मोर घर गे हे अउ सबो कंडीशन ला जानथे। अउ ये सबो के बात हे, जब पत्नी ह पति ला गुरेरथे ना, दिमाग खराब हो जाथे भाई, जुड़ा जाथे सब, है ना? काबर के उतना पावरफुल रथे, ककरो बात होय, है ना? काबर उतना सुंदर पढ़े लिखे मोर बाई ह, बहुत अच्छा शिक्षित हे, ग्रेजुएशन करे हे, है ना? आप मन ला एक निवेदन करिहंव, जब तक पढ़ाई लिखाई नहीं करिहव, जब तक पढ़ाई लिखाई नहीं करिहव, आगे नहीं बढ़ सकव। एक बार ताली बजाओ। पीछे वाले का हो गए, भूत धर लिस का, है ना? भूत उत नहीं होय ना, नहीं धरे कोनो, लेकिन बोलता हूँ उसने दिमाग से, है ना? एक बार पढ़ाई लिखाई बहुत जरूरी है। दूसरी बात, समाज में जो जलन, यदि तोर पीछे कोई जलन करत हे, जलन करत समझ आगे बढ़ने वाला है। एक बार फिर ताली बजा तुमन। जलन करत हे, तोर बुराई होवत हे, समझ आगे बढ़ने वाला है। ये बात फिक्स है, गारंटी स्टाम्प पर लिख के देता हूँ। अइसे मत समझव। जब जीवन में विरोधी के भी बहुत जरूरत हे, वो विरोधी ताकत बना ले, वो विरोधी ला। अरे का कर सकही यार, दिन भर रात दिन बकत सकत रथे, गोठियात रथे, नहीं, वही ओला ताकत देथे, पता हे। जब तक मोर विरोधी नहीं रहितिस, यहाँ तक नहीं आतेंव मैं, है ना? तो हर आदमी के पीछे में विरोधी भी के बहुत बड़े हाथ रथे। ओला विरोधी ल गुरु मान ले, ओकर शब्द जो डांट हे, जो दिल में चुभथे, उही ला गुरु मान ले, तोला आगे बढ़े बर कोई नहीं रोक सके। एक बार ताली बजाओ। तीसरी बात, इंसान बोलथे, हमला भेदभाव मानथे, भेदभाव मानथे करके, है ना? मैं भाषण ज्यादा करथंव, काबर कला